पापा कैसन संदेश रौरा लिखनी हो। पापा कैसन संदेश रौरा लिखनी हो। हमारी फुआ आइली चाचा कैसन संदेश रौरा लिखनी। चाचा कैसन संदेश रौरा लिखनी हो। हमारी फुआ आइली बबुआ अगरी कगरी लिखनी संदेशावा। बबुआ अगरी कगरी लिखनी संदेशावा। बबुआ बिचावा में फूफा जी के नाम हो काहे हो फूफा आइनी। बबुआ बिचावा में फूफा जी के नाम हो काहे हो फूफा आइनी। बबुआ फुआ तोहर हई झगड़ाहीन। बबुआ फुआ तोहर हई झगड़ाहीन। बबुआ फूफा जी से कैले हुई है झगड़ावा एही लाजे ना आइली। बबुआ फूफा जी से कैले हुई है झगड़ावा एही लाजे ना आइली।